तो हमार ऋषभ स्वामी हमार नया ग्रोटो के पास में पहुंच जा है। तो सबसे पहले हमार 25 साल जुबली के फ्लैग होस्टिंग और ओकर बाद में हमार नया ग्रोटो के आशीष हुई। तो पारिश फादर हमार ऑस्कर कुजूर के अनुरोध करूं कि वो मार्गदर्शन करवाएं। तो एखन हमार 25 साल जुबली के फ्लैग उत्तोलन करल जात है। सोमवार ताली इकार पाछे पाछे हमार रिबन कटिंग हुई। हमार प्रोविंशियल जनरल मनोज तिर्की फीता काट के उद्घाटन के करवाई। पिता, पुत्र, पवित्र आत्मा के नाम पर। प्रभु के नाम में हमारा कल्याण है। उसी ने सागर पृथ्वी को बनाया है। प्रभु आप लोगों के साथ हो और आपकी आत्मा के साथ। समाज के provincial superior reverend father Oscar Kujur, स्थानीय पली पुरोहित रेवरेंड फादर अग्नेलो फर्नांडिस, भूतपूर्व सुपीरियर जनरल, उपस्थित सो फादर मान, सिस्टर मान, सो भाई बाबा, भाई बहन और बेटा बेटी मान, परमेश्वर आज हमरे मन के जुबली मनाए लगिन बोला है और खुशी रिजे हमरे मनाए जी 25 साल के जीवन के क्रिस्तीय जीवन के जुबली मनाते हैं। और ये दिन आबा परमेश्वर और एक बेर हमरे उनके ये दिलवाएं क्रिस्तीय जीवन के सहारा और जो मुक्ति के योजना परमेश्वर खुद आबा परमेश्वर अपने तय कर लाए और से अपन बेटा के और आयो मरियम के विशेष स्थान हमर कलीसिया में परमेश्वर के रख लाए और प्रभु यीशु ख्रीस्त हो आयो मरियम के अपन आयो के जे ईश्वर तय कर लाए ओकर विकार स्थिति के जे मुक्तिदाता के आयो रखाए और ओकर द्वारा ईश्वर हमरे मन के लगिन अपन बेटा के भेजबाई और उ कलीसिया के हो देखभाल करबाई। ओकर लगिन ऐस के जुबली दिन में हमार यह कर्तव्य होयल कि आयो परमेश्वर के हाथ में सौंप देवा, परमेश्वर के ग्रहण करो और जे मुक्ति के योजना आयु के द्वारा हमने के देवे खोजे वो मुक्ति के महान कार्य और आयु के प्रार्थना के मध्यस्थता से ओकर दुर्लभ प्यार के द्वारा हमार इस जीवन में परिपूर्ण हो और मन के आयु के द्वारा संग्रह और ख्रिस्ती जीवन में शक्ति और बल घटाते रहो। ओकर लिए चलो ये जेखन आशीष होगी ये आयो रौरे मन लगी विनती करें जेखन हमरे मन के समर्पित करा थी ये रौरे मन के आदर और भक्ति के हमरे समर्पित करा थी आयो लगी। ओकर लगिन आयो के मध्यस्थता से जे कोनो विनती रौरे मन करे खोजिन अपन घर लगिन, अपन परिवार लगिन, अपन व्यक्तिगत लगिन कि कलीसिया लगिन जे मतलब रही कि आयो के द्वारा चलो मतलब मन के तनिक याद करते हुए ओ ई आशीष समारोह के द्वारा हमरे मन आप परमेश्वर थे आयो के प्रार्थना के मध्यस्थता से अपन बेटा हमर मुक्तिदाता थिन का द्वारा हमरे मन चढ़ा। हम प्रार्थना करें। हमरे मन तनिक रोमी मन के चिट्ठी, संत पौलुस के चिट्ठी के माध्यम से हमरे मन ईश्वर के वचन के सुना। हम यह नहीं जानते कि हमें कैसी प्रार्थना करनी चाहिए, किंतु हमारी अस्पष्ट आहों द्वारा आत्मा स्वयं हमारे लिए विनती करता है, क्योंकि हम प्रार्थना करें। हे सर्वशक्तिमान, दयालु अबा ईश्वर, ऐसे इस दुबली दिन में रौरे हमरे मन के न्योता दरी कि हमरे मन सगरो दिल से, हृदय से, व्यक्तिगत रूप से और पारिवारिक रूप से और पूरा कलिसिया समुदाय यहाँ रौरे कृपा से एकत्रित हुआ और ई जगह में रौरे के राशि से पावत के हमरे पावा और कलिसिया के जीवन के और एक बेर हमरे अनुभव करब और ओकर में प्रेरित के विश्वास के आगे बढ़ाते जाब। एक लगेन रौरे हमर लगेन आइयो के दली जे हमर कलिसिया के संगे रह के कलिसिया लगेन सोखान विनती करते रहन मांग देवेन। हे बाबा परमेश्वर, जे मुक्ति योजना रौरे आयु के द्वारा संपन्न कर ली, वह मुक्ति के योजना इस जगह से हम जीवन में संपन्न करूं। इस स्थान आयो लगिन हमरे अपन आदर, भक्ति और वह सम्मान लगिन हमरे मन तैयार करी। ई ओहे कृपा दो, ओकर आशीष के इस जगह में भेज दो और ई गोरटो के पवित्र करो, जहाँ आयो मरियम के उपस्थिति प्रत्यक्ष रूप से हमरे अनुभव करे परब। यहाँ हमरे मन संत्वना पावे परब। दुख तकलीफ में, कठिनाई में सगाइयों के शक्ति संबल, हमार विपत्ति में हमरे मन ईश्वर के सहायता आयो मरियम के मध्यस्थता से, रोग व्याधि में हमरे मन आयो के प्रार्थना के द्वारा चंगाई पावे परब। इस स्थान के पवित्र करो और आयो मरियम के विशेष उपस्थिति और आयो मरियम के संग्रह और आयो मरियम के देखभाल के भेंट दो। जी मनिया और आयो के प्यार और संरक्षण और आयो मरियम के विशेष सहायता के अनुभव करते हुए यीशु क्रीस्त के महान मुक्ति के योजना के में ओमन प्रवेश कर फरमाए। ये विनती कराती रौर बेटा प्रभु क्रीस्त के नाम में। आमीन। हे ईश्वर, तूने धन्य कुंवारी मरियम को यात्री कलीसिया के ये भावी महिमा का प्रतिरूप बनाया। या कृपा कर कि तेरी विश्वासी भक्त, जिन्होंने संत मरियम की यह प्रतिमा निर्मित किया है, भरोसे के साथ उनकी ओर अपनी आंख उठाए, जो निर्वाचितों की समस्त प्रजा के लिए ज्वलंत आदर्श है। हमारा यह निवेदन सुन, हमारे प्रभु ख्रीस्त के द्वारा। आमीन। जल्दी काढ, भागो. मध्यस्थता से चढ़ाते हुए हमरे मान विनती करा। याद कर विनती, याद कर कि कोई तेरे पास थोड़ा के तेरे मदद मांग के तेरे विनतियों का सहायता खोज के तेरे सिंहासन चढ़ जाए। मेरे माँ मैं तेरे पास बुलाता हूँ और तेरे आगे मैं पापी के समान खड़ा हूँ। पूरे परमेश्वर के वचन से माँ मेरे विनतियों प्रत्याशी सुना पूरा कर। आमीन। पिता, पुत्र, पवित्र आत्मा की बड़ाई होवे। जय आदमी आमेन सदा रही आमेन। हे संत माँ मरियम, हमारे लिए प्रार्थना हे कर। संत योसेफ, हमारे लिए प्रार्थना हे कर। सभी दूतों और संतों, हमारे लिए प्रार्थना हे कर। यीशु के पवित्र दिल। आज के इस शुभ दिन के उद्घाटन करवाएं। शुभ मन ताली दो। इकर बाद में हमार जुबली स्टोन के हम अंजलि करवाएं। रेवरेंड किशोर कुमार कुजूर। खूब मस्त ताली दो। तो फादर मन अपन अपन जगह स्थान के ग्रहण करवाएं। एखन हमार सिस्टर मन के हाँ अनुरोध है, मन हाँ दिया जलाए के लिए ना जबन। उपस्थित की उपस्थित सब फादर मन, सब सिस्टर मन और यहाँ दूर दूर से अवल सब गोतिया मन और छोटे बड़े मोर सब भाई और बहन मन, रौरे मन के आज के ई सुंदर दिन लगिन सुस्वागतम और जय यीशु। तो आज बड़े बिहाने एक जन आदमी बमडेरा चौक में टेम्पू से उतरलाएं और वहाँ उपस्थित एक बुजुर्ग के पूछलाएं ई कौन जगह है के, तो वो बतालाएं ई बमडेरा है के। तो वो आदमी कुछ परेशान दिसत रहें और मैं वह पासे ठहराए रहो और वो मौके आए के पूछलाएं आज्ञा ई कौन जगह है के, तो मैं बता लूँ ई अम्बा पानी है के। तो वो आदमी कहला, वो बुजुर्ग आदमी तो ई जगह के बमडेरा है के कहला। तो मैं के पूछलूँ रौरे का जुबली लगिना है, तो वो हाँ कहलाएं। तो मैं हाथे टेवाई दिलों कि जुबली के जगह वो जगह है और रौरे वहाँ जाओ, मैं बमडेरा और अम्बा पानी के किस्सा के वही जा बताऊँ। तो अम्बा पानी के नाम ई लेके होला, एक अम्बा गाछ के फेड़ से झरना पानी निकलत रहे। जे मेरा पुरखा मन ई ठाव में बसलाएं उमन ओहे पानी के व्यवहार करलाएं और जगह के नाम के अम्बा पानी रखलाएं। सब मन थोड़ा ईश्वर ने यह निश्चय किया था कि वह स्वर्ग और पृथ्वी में जो कुछ है वह सब ख्रीस्त के अधीन करके एकता में बांध देगा। उसने अपने संकल्प का यह रहस्य हम पर प्रकट किया है। पिता और पुत्र, पवित्र आत्मा के नाम पर। हमारे प्रभु यीशु ख्रीस्त की कृपा, ईश्वर का प्रेम तथा पवित्र आत्मा का साहचर्य आप सबों के साथ हो। और आपकी आत्मा के साथ। आदरणीय रेवरेंड फादर मनोज तिर्की, एमएस समाज नागपुर प्रोविंस के provincial superior, reverend father Oscar Kujur, Saint Joseph church Ambapani के पाली पुरोहित, रेवरेंड फादर अग्नेलो फर्नांडिस, एमएस समाज के भूतपूर्व प्रोविंस जनरल सुपीरियर, उपस्थित सोप फादर मान, सोप सिस्टर मान, ब्रदर मान, सोप आयो आबा भाई बहन मान और न्योताल गोतिया सोप आयो आबा भाई बहन बेटा बेटी मान, परमेश्वर आइज हमरे मन के और एक बेर अपन पास से बुलाए, धन्यवाद के आराधना चढ़ाए लगी। इसने इसराइली मन के परमेश्वर जुबली साल में तीर्थ यात्रा करे और उकर पास से घूरे लगी वो मन के बोलत रहाए, जैसे कि वो मन जन्माए कि परमेश्वर हमारे ईश्वर है और हमरे मान कर चुने हुए प्रजा है। उकर लगे जुबली है के हमर लगे आध्यात्मिक तीर्थ यात्रा के अपन प्रभु ईश्वर के पास से घूरे और यही करे कि परमेश्वर हम लगे के कार्य, महान मुक्ति के कार्य के संपन्न के रहे। ओके यही करते हुए परमेश्वर के धन्यवाद के बलिदान के चढ़ाए और अपने के आत्मा समर्पण करे, जेकर से हमरे मान का चुने हुए प्रजा, पवित्र जाति बना। ऐसी समय हम लगे ईश्वर के वह आशीष और कृपा पर के समय के कारण के हमरे मान पूरा कलिसिया, ई हमर अम्बा पानी कलिसिया एकत्रित हो ये प्रभु के ठीन ई बलिदान, धन्यवाद के बलिदान और विशेष करके आराधना के बलिदान चढ़ाए लगी। लेकिन परमेश्वर जेकर हमरे मनु कर पास से आवेला, परमेश्वर हमरे मन के यही दिलवाए, तोहरे मन पश्चातापी हृदय से रौरे मान अपन ईश्वर के पास से घुई रवा, जेकर जुबली साल के घोषणा हो गए। कहे कि सबसे पहले प्रायश्चित कर घोषणा करे चाहिए कि हमरे दुर्बल, हमरे मन कमजोर व्यक्ति माने की हमार विश्वास कमजोर है, डगमगाई, परमेश्वर से हमरे मन दूर चल जा रही। परमेश्वर जाने ना हमरे कई और सोप मान पूर्ण रूप से ईश्वर लगी योग्य बने नहीं पै रही। हमार दुर्बलता, कमजोरी के कारण, लेकिन परमेश्वर के असीम कृपा और दया हम लेकिन भरपूर है। ओकर लेकिन जुबली साल में एकत्रित रूप से एक पवित्र जाति के रूप में हमरे मान आबा परमेश्वर की सबसे पहले हमरे मान तुका के लिए दया याचना करे, जैसे कि हमरे मन इस जुबली मन्नत लगिन आध्यात्मिक हमरे मन तैयार करे परब और हमरे मन ओहे पवित्र कृपा के पावे परब, जेकर लगिन प्रभु हमरे मन के चुन है। ये दिन परमेश्वर और एक बार हमरे मन के अपनाए, अपन प्रजा लेकिन अपन पवित्र जाति कलिसिया के रूप में हमरे मन के स्वर्गीय कलिसिया के रूप जैसे बनना लगे। ओकर लेकिन चलो कुछ समय यही करब, हमर कमजोरी, दुर्बलता के। और करुणा दयालु परमेश्वर की क्षमा याचना करब कि प्रभु, आइज हमार पे दया करब, हम पाप गुनाह मन के क्षमा करब, हमर अविश्वास के हमरे मन के क्षमा करते हुए हमरे मन के और एक बेर अपना और आई विनती करब कि परमेश्वर, क्षमा करते हुए आई हमरे मन के और एक बेर समर्पित होए लगी। ओकर लगिन आई जेकर हमरे मन पश्चातापी हृदय से आवाती, अपन दुर्बलता के लेके आवाती, हमरे अपने के चढ़ा, अपन व्यक्तिगत जीवन के, अपन परिवार मन के और क्षमा देने वाले प्रभु भगवान, क्षमा देने वाले प्रभु भगवान, मुझको दे दया, मुझको दे दया, मुझको दे दया, मुझको दे दया। क्षमा देने वाले कृष्ण भगवान, क्षमा देने वाले कृष्ण भगवान, मुझको दे क्षमा, मुझको दे क्षमा, मुझको दे क्षमा, मुझको दे क्षमा। क्षमा देने वाले अल्लाह भगवान, क्षमा देने वाले अल्लाह भगवान, मुझको दे दया, मुझको दे दया, मुझको दे दया, मुझको दे दया। मनमा के वाचन बेटा के दुनिया में भेज दे। मनुआ के वाचन यीशु यीशु क्रूस पे जीवन गंवाए दे। स्वर्ग में दूत संग गाते रहे, दुनिया में मनुआ गावे नारे। महिमा, महिमा, महिमा प्रभु के गूंजे रे दुनिया में। महिमा, महिमा, महिमा प्रभु के गूंजे रे दुनिया में। पवित्र आत्मा दाता यीशु सपेरा हमरे के नादर करीला। पवित्र आत्मी कलीसिया करीला सपेरा तोर महिमा। स्वर्ग में दूत संग गाते रहे, दुनिया में मनुआ गावे नारे। महिमा, महिमा, महिमा प्रभु के गूंजे रे दुनिया में। महिमा, महिमा, महिमा प्रभु के गूंजे रे दुनिया में। प्रभु के वचन सुन के जा, आवा भाई बहन मिली जुली जा रे। प्रभु के वचन सुन के जा, आए सुंदर दिन रे, प्रभु अपन वचन सुनावा। आए सुंदर दिन रे, प्रभु अपन वचन सुनावा। जीवन डहर ले चला, सुने वचन सुन के। बाइबल हित। पहला पाठ, लेवी ग्रंथ, अध्याय 25, पद संख्या 8 से 15 तक। लेवी ग्रंथ, अध्याय 25, पद संख्या 8 से 15 तक। जयंती वर्ष। वर्षों के 7 सप्ताह अर्थात 7 बार 7 वर्ष, तद अनुसार 49 वर्ष बीत जाने पर तुम सातवें महीने के 10वें दिन, प्रायश्चित के दिन, देश भर में तुरही बजाओगे। यह 50वां वर्ष तुम लोगों के लिए एक पुण्य वर्ष होगा और तुम देश भर में यह घोषित करोगे कि सभी निवासी अपने दासों को मुक्त कर दे। यह तुम्हारे लिए जयंती वर्ष होगा। प्रत्येक अपनी पैतृक संपत्ति फिर से प्राप्त करेगा और प्रत्येक अपनी कुटुंब में लौटेगा। 50वां वर्ष तुम्हारे लिए जयंती वर्ष होगा। इसमें तुम ना तो बीज बोओगे, ना पिछले फसल काटोगे और ना अनछोटी दखलाओं के अंगूर तोड़ोगे, क्योंकि यह जयंती वर्ष है। तुम इसे पवित्र मानोगे और खेत में अपने आप उगी हुई उपज खाओगे। इस जयंती वर्ष में प्रत्येक अपनी पैतृक संपत्ति फिर से प्राप्त करेगा। यह प्रभु की वाणी। ईश्वर को धन्यवाद। जीवन का सहारा है प्रभु, तू मेरा बल है, तू मेरे जीवन का सहारा है। हे प्रभु, मैं तुझे प्यार करता हूँ, तू मेरा बल है। प्रभु, मैं तुझे प्यार करता हूँ, तू मेरा बल है। तूने मुझे अत्याचार से बचा लिया है, तू मेरी चट्टान और मेरा गढ़ है। हे प्रभु, तू मेरा बल है, तू मेरे जीवन का सहारा है। हे प्रभु, तूने मेरा उद्धार किया है, धन्य है प्रभु। तूने मेरा उद्धार किया है, धन्य है प्रभु। मैंने तुझे पुकारा, तूने शत्रुओं से बचा लिया है। तेरी भक्ति मेरी महिमा है। हे प्रभु, तू मेरा बल है, तू मेरे जीवन का सहारा है। हे प्रभु, तू मेरा बल है, तू मेरे जीवन का सहारा है। दूसरा पाठ, कलीसियों के नाम, अध्याय 3, वचन संख्या 12 से 17 तक। पाठ का मुख्य विषय: आप लोग ईश्वर की पवित्र एवं परम प्रिय चुनी हुई प्रजा हैं। इसलिए आप लोगों को अनुकंपा, सहानुभूति, विनम्रता, कोमलता और सहनशीलता धारण करनी चाहिए। आप एक दूसरे को सहन करें और यदि किसी को किसी से कोई शिकायत हो तो एक दूसरे को क्षमा करें। प्रभु ने आप लोगों को क्षमा कर दिया, आप लोग भी ऐसा ही करें। इसके अतिरिक्त आपस में प्रेम भाव बनाए रखें। वह सब कुछ एकता में बंध जाए, पूर्णता तक पहुंचा देता है। मसीह की शांति आपके हृदय में राज्य करे। इस शांति के लिए आप लोग एक शरीर के अंग बनकर बुलाए गए हैं। आप लोग कृतज्ञ बने रहें। मसीह की शिक्षा अपनी परिपूर्ण में आप लोगों में विश्वास करें। आप बड़ी ईमानदारी से एक दूसरे को शिक्षा उपदेश दिया करें। आप कृतज्ञ हृदय से ईश्वर के अंदर में भजन, स्तोत्र और आध्यात्मिक गीत गाया करें। आप जो भी कहें या करें, वह सब प्रभु ईसा के नाम पर किया करें। आप लोग उन्हीं के द्वारा पिता परमेश्वर को धन्यवाद देते रहें। प्रभु की वाणी। धन्यवाद। और आपकी आत्मा के साथ। संत लूकास के अनुसार पवित्र सुसमाचार। हे प्रभु, तेरी महिमा हो। ईसा नाजरेत आए, जहाँ उनका पालन पोषण हुआ था। विश्राम के दिन वह अपनी आदत के अनुसार सभागृह गई। वह पढ़ने के लिए उठ खड़े हुए और उन्हें नबी ईसायास की पुस्तक दी गई। पुस्तक खोलकर ईसा ने वह स्थान निकाला जहाँ लिखा है, प्रभु का आत्मा मुझ पर छाया रहता है, क्योंकि उसने मेरा अभिषेक किया है। उसने मुझे भेजा है जिससे मैं दरिद्रों को सुसमाचार सुनाऊं, बंदियों को मुक्ति का और अंधों को दृष्टिदान का संदेश दूं, दलितों को स्वतंत्र करूं और प्रभु के अनुग्रह का वर्ष घोषित करूं। ईसा ने पुस्तक बंद कर दी और उसे सेवक को देकर बैठ गई। सभागृह के सब लोगों की आंखें उन पर टिकी हुई थी। तब वह उनसे कहने लगे, धर्म ग्रंथ का यह कथन आज तुम लोगों के सामने पूरा हो गया है। यह है प्रभु का सुसमाचार। हे क्रिस्त, तेरी स्तुति हो। आदरणीय सभी पुरोहित भाइयों, प्रभु यीशु ख्रीस्त के संदेश आई जो हमर बीच में रौरे मन के रही जगह इस समारोह में धन ग्रंथ पूरा होयल। कारण कि वो अनुग्रह के वर्ष के घोषणा करे उकर लगीन वो आ रहा है और कहना, मैं अनुग्रह के वर्ष घोषणा करे के लगीन आओ। इसके पुराना नियम में पहला पाठ में लेवी ग्रंथ के द्वारा हो परमेश्वर ये दिलवाला है। इस साल के जुबली साल, ईश्वर के अनुग्रह और कृपा के वर्ष और ये वर्ष पवित्र वर्ष के कारण की प्रभु के रचना की रहे और रौरे मान के ग्रहण करी इस संदेश के और उकर लगी जुबली मनाती। वह परमेश्वर के महान मुक्ति के कार्य, वह महान मुक्ति के कृपा के वह समारोह, जे कृपा परमेश्वर मुक्ति कार्य कर रहे, वह कर समारोह आइज हमरे मन हिया मनाथी, हिया उपस्थित आई, कारण कि हमरे ओहे ईश्वर के हमरे मन ईश्वर मनील उकर हर मुक्ति के कार्य में विश्वास कईरी। यीशु ख्रीस्त कहें, पुराना नियम के रे वो पाठ के लेके कहें अपना और जे के यहूदी मान एक दिन में कम से कम तीन बार विनती करता था, हे इसराइल, याद करो कि तुम्हारा प्रभु परमेश्वर एक ही ईश्वर है, जिसको तुम सारे हृदय, सारी आत्मा, सारी शक्ति से तुम उसको प्यार करोगे। ये नियम दिए हैं परमेश्वर के। सर्वप्रथम हमारे जीवन के सुपन, शक्ति, बल, बुद्धि, ज्ञान और जितना है परमेश्वर के हमरे मन प्यार करे चाहिए, अपने नहीं, परमेश्वर के। दूसरा आज्ञा है देवेल कि एक दूसरे के अपने समान प्यार करना। ये हमारे ख्रिस्तानी जीवन के सारांश प्रभु बताए। ये नियम है कि हमारे कलिसिया के नियम और इका द्वारा एक कलिसिया के असलियत परिचय हमरे मन देखे पड़ेगा। चलो विनती करब। हमरे जनेल हमार जीवन में संकटपूर्ण बहुत कठिन रहे और बहुत कुछ परमेश्वर जाने जीवन में ये दुख, तकलीफ, कठिनाई से आवी रौरे के धार्मिकता में बढ़े और रौरे मन के आध्यात्मिकता में दृढ़ होए के लगे, रौरे मन की शक्ति देवेला। इसमें प्यारे भाई और बहनों, हम संत जोसेफ चर्च गम्मापानी कलीसिया के जुबली मनाने के लिए यहाँ उपस्थित हैं। शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक सुस्वस्थ पावे परवाएं, जेकर से हमरे उमनक माध्यम से पृथ्वी में तोर महिमा, तोर स्तुति करते जीवन में आगे बढ़ाओ। फादर फ्लोर, फादर कॉन्स्टेंटली वन आदि पुरोहित प्रेरित भाई मन के याद करीला, जे मन छोटा नागपुर में राउर के इंजोत के हमर माझे लंबाई और अपन संपूर्ण जीवन के पवित्र सुसमाचार के लगिन दिलाए। आज मान हो राउर के राज में आनंद शांति पाई परवाए और मन के पवित्र इच्छा हमार लगिन जे रहे, वह हो हमार लगिन पूरा हो। प्रभु विनती हमारी, ये निवेदन स्वीकार लो। अर्पण तुझे प्रभु विनती हमारी, ये निवेदन स्वीकार लो। हे स्वर्ग पृथ्वी के महाराजा प्रभु यीशु, हमरे में पानी परिस के जे नींव रखलाए, पाली पुरोहित के रूप में हमार लगिन काम कर लाए, उस पुरोहित भाई मन लगी रौरे से विनती करा थी कि वो मन दिनों दिन रौर के प्रेम, आशीष, कृपा में आगे बढ़ते जबाए। अर्पण तुझे प्रभु विनती हमारी, ये निवेदन स्वीकार लो। अर्पण तुझे प्रभु विनती हमारी, ये निवेदन स्वीकार लो। हे परम भगवान। मानतो की प्रभु, देवा तो चढ़ातो ब्राह्मण करो। हीरा नखी प्रभु मोरे ठीना, मोती नखी प्रभु मोरे ठीना, हीरा नखी प्रभु मोरे ठीना, मोती नखी प्रभु मोरे ठीना। धन्यवाद संगत में। प्रभु पवित्र पिता, सर्वशक्तिमान और शाश्वत ईश्वर, यह वास्तव में उचित और न्याय संगत है। हमारा कर्तव्य तथा कल्याण है कि हम सदा और सर्वत्र तुझे धन्यवाद दें। जो पुत्र तुझे पाप के कारण तुझसे दूर भटक गए थे, उनको अपने पुत्र के रक्त से, पवित्र आत्मा के सामर्थ्य से तूने पुनः अपने पास एकत्र किया, ताकि जैसे पवित्र अस्तित्व एक है, वैसे ही उसके प्रभाव से तेरी प्रजा भी एक बने और कलीसिया तेरी बहुविधि प्रज्ञा की स्तुति में इसके शरीर तथा पवित्र आत्मा के मंदिर के रूप में प्रकट हो जाए। इसलिए स्वर्गदूतों के मंडली के स्वर में स्वर मिलाकर आनंद के उमंग में हम तेरा स्तुति गान करते हैं। पवित्र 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 हमार सोवेन केड़िया सिर्म से मुका। पवित्र पवित्र हमार सोवेन केड़िया सिर्म से मुका। सिर मरे दूत में कोनी दासी दूत मता मानो दोरा। सिर मरे दूत में कोनी दासी दूत मता माको दोरा। पवित्र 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 मेनमा एसोबेन पेड़ियन सिर मसी मोगा। पवित्र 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 मेनमा एसोबेन पेड़ियन सिर मसी। हे प्रभु, तो वास्तव में पवित्र है, इस सारी पवित्रता का स्रोत है। हम तुझसे प्रार्थना करते हैं, तू इन उपहारों को अपने आत्मा के संस्पर्श से पवित्र कर दे कि ये हमारे प्रभु यीशु ख्रीस्त के शरीर तथा रक्त बन जाएं। जब वे स्वेच्छा से मृत्यु के लिए सौंपे गए, उन्होंने रोटी ली, तुझे धन्यवाद दिया और रोटी तोड़कर उसे अपने शिष्यों को देते हुए कहा, तुम सब इसे लो और इसमें से खाओ, क्योंकि यह मेरा शरीर है जो तुम्हारे लिए बलि चढ़ाया जाएगा। तुम सब इससे लो और इसमें से पियो, क्योंकि यह मेरे रक्त का कटोरा है, नवीन और व्यवस्था का, जो तुम्हारे और बहुतों की पापों की क्षमा के लिए बहाया जाएगा। तुम मेरे स्मृति में याद करो। हे हमारे पावन पिता, रोज की रोटी आज हमें तुम देना, अपराध हमारे तुम माफ करना, रोज की रोटी आज हमें तुम देना, अपराध हमारे तुम माफ करना, जैसे अपराधी को माफ करते हैं। हे हमारे पावन पिता, हे हमारे पावन पिता, ना परीक्षा हमारी तू लेना, हर बुराई से हमको तू बचाना, ना परीक्षा हमारी तू लेना, हर बुराई से हमको तू बचाना। हे हमारे स्वर्ग के पावन पिता, हे हमारे पावन पिता, हे हमारे पावन पिता। है प्रभु यीशु ख्रीस्त। इन्हें देखिए, ईश्वर का मेमना जो संसार के पाप लेते हैं। धन्य है वे जो प्रभु के इस भोज में बुलाए जाते हैं। हे प्रभु, मैं इस योग्य नहीं हूँ कि तू मेरे यहाँ आए, किंतु एक ही शब्द। धीरे धीरे चला रे यीशु, चला रे मासी ठीना मोर भाई बहिन मार, मोर भाई बहिन मार, मन के सिंगरा यीशु मासी लगे। धीरे धीरे चला रे यीशु ठीना रसे। को पुरोहित भाई मन के आग्रह करन सो मन अपना दाहिना हाथ बढ़ावाएं और सो मन के आशीष कराएं और मान मुंह नवाम और आशीष के ग्रहण करें। स्वर्ग और पृथ्वी के प्रभु ईश्वर, जिसने संयोग से विद्याधर की रजत जयंती के स्थिति में आप लोगों को एकत्र किया है, आप लोगों को प्रदान करे। ईश्वर की इच्छा है कि उसके सभी पुत्र पुत्रियां जो पृथ्वी के कोने कोने में निवास करते हैं, उसके पुत्र प्रभु यीशु ख्रीस्त के द्वारा एक परिवार बिताए। 25 साल तक हमके चलालन, दुख बिपत बेरा में हमके संभलालन। आवा भाई माने, आवा बहिन माने, स्वर के।